सिंध जी मौजूदा सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल जे सिलसिले में आउं रुखसदी दोस्तानी साथियुनि सां मुखातिबु आहियां। आउं अव्हां सभिनी खे सलाम पेश कयां थो ऐं अव्हांखे ॿीहर गुज़ारिश कयां थो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, फॉलो कंदा, जीअं पंहिंजी ॻाल्हि ॿोल वधि खां वधि साथियुनि ताईं पहुची सघे। हिन वक़्तु सिंध में हिकिड़ो वॾो सियासी उभार मौजूदु आहे। केनालनि जे मसइले ते उनखां अॻु बि इन क़िस्म जा उभार आया आहिनि। सिंध जे सियासत में हलचल पैदा थी आहे। तमामु वॾो जेको आहे, जीअं दरियाह जूं छोलियूं उभरंदियूं आहिनि, ईअं छोलियूं थी असांजी सियासी सूरत हाल उभरी आहे। ऐं पोइ वरी जॾहिं इशूज़ या मसइला दॿिजी वेंदा आहिनि, माठा थी वेंदा आहिनि, त सियासी जदोजहद बि इन हवाले सां माठी थी वेंदी आहे। न मुस्तक़िल जदोजहद कीअं कजे, सिंध ते पंहिंजी वारसी, पंहिंजनि माण्हुनि जी वारसी खे कीअं क़बूल कराइजे, हीउ तमामु वॾो सुवालु आहे। असां हर वक़्तु इन ई हवाले सां तकलीफ़ुनि जो शिकार आहियूं, छाजे करे जो असांजी जेका सियासी मर्कज़ आहिनि सिंध जा, ऐवान आहिनि, उन्हनि ते गद्दार वॾेरनि जो कब्ज़ो रहियो ऐं उहे गद्दार वॾेरा मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पंहिंजे मुफ़ादनि जे ख़ातिर, इक़्तिदार जे ख़ातिर सिंध सां गद्दारी कंदा आया आहिनि। हुननि सिंध ख़िलाफ़ फ़ैसिलनि ॾाढो बंदि त न ॿधो आहे, पर लालच ऐं लोभ में अची ऐं ख़ौफ़ में अची उन्हनि जी हिमायत कई आहे। हाणे हिन वक़्तु सुवालु इहो आहे त सिंध जे सियासत तां गद्दार वॾेरनि जो कब्ज़ो कीअं छॾाइजे। हाणे जेका क़ौमी सियासत कंदड़ धुरियूं आहिनि, सिंध सां पंहिंजनि मिड़नी सचायुनि ऐं वफ़ादारियुनि हूंदे मादरे वतन जो सियासी मैदान गद्दार वॾेराशाहीअ लाइ ख़ाली रखियो आहे। क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि जा ऐवान त छॾियो, पर मकानी जेके हुकूमतूं आहिनि, तालके ज़िले यूनियन काउंसिल वारियूं, उन्हनि जो निज़ाम खे बि वॾेरनि जे दर जी लोंडी बणाए छॾियो आहे। अवामी फोरम वॾेरनि जे हवाले रहण सां क़ौमी सियासत कंदड़नि जो अवाम सां संदन फौरी तकिड़ो हलचल मसइलनि लाइ राबितो ऐं ॻंढापो कटिजी वियो आहे, जंहिं करे सिंध सां थींदड़ नाइंसाफ़ियुनि ते मुल्क जे आला ऐवाननि में ॻाल्हाइण लाइ को बि साञवंद मौजूदु न रहियो आहे। तंहिं करे वॾेरा, पीर, मीर ऐं जागीरदार पाण खे सिंध जो हक़ीक़ी नुमाइंदो क़रार ॾींदे सॼी दुनिया आॾो सिंध जा ई नाम निहाद सुरमा बणिया वेठा आहिनि। हर मौक़े ते संदन लाफ पई लॻे त हू ई सिंध जा वारिस ऐं धणी आहिनि। खेनि हिन देश जे क़िस्मत जो फ़ैसिलो करण जा परवाना मिलियल आहिनि। अवाम बि का मुतबादिल क़यादत मौजूदु न हुजण करे मजबूरन ॿीहर नागनि जे ॿिरनि में पनाह वठण लाइ मजबूर थिए थो। हाणे इन करे सुतल ज़रीफ़ी इहा आहे जो हिन वक़्तु दुनिया आॾो सिंध जी वारसी ऐं अवाम जी नुमाइंदगी इहे वॾेरा पीर मीर करे रहिया आहिनि, जेकी सिंध जे अवाम जा अज़ल खां वेरी रहिया आहिनि। जॾहिं सिंध जा हक़ीक़ी वारिस ऐं धणी हर फोरम ऐं मैदान खां ॿाहिरि हूंदा, त हू दुनिया आॾो इहो कीअं साबित कंदा त हू सिंध जा हक़ीक़ी नुमाइंदा आहिनि। इहो ई सबबु आहे जो सिंधियुनि जूं दुश्मन जेके धुरियूं आहिनि, आलमी फोरमनि ते सिंध जी नुमाइंदगी जूं दावेदार बणिजी वेही रहियूं आहिनि। माना आलमी फोरमनि ते बि सिंध जी नुमाइंदगी उहे था कनि जेके सिंध जा दुश्मन आहिनि। हिन वक़्तु जॾहिं सिंध जो अवाम पंहिंजी धरती, दरियाह ऐं वसीला बचाइण लाइ मैदान अमल में आहे, त सिंध जी क़ौमी सियासत कंदड़ धुरियुनि खे बि सभिनी फोरमनि ऐं ऐवाननि तां सिंध जे गद्दार वॾेराशाही जो कब्ज़ो छॾाइण लाइ जदोजहद करणु घुरिजे। वॾेरनि ऐं पीरनि खां सभु ऐवान ख़ाली कराए अवाम जे हॾ ॾोखियुनि जे हथ में ॾिना वञनि, जंहिं बैदि कंहिं बि सिंध दुश्मन ऐं नसुल परस्त खे
कंहिं बि आलमी फोरम ते इहा दावा करण जी हिमत न थींदी त वटि सिंध जे आवाम जो मैंडेट मौजूदु आहे। कंहिं गद्दार वॾेरे खे इहा जुरत न थींदी त हू सिंध जा हक़ तीनवाल करण वक़्तु इहा हाम हणे त खेसि सिंध जे माण्हुनि पंहिंजे वोट ज़रिए इहो कुधो कमु करण जो परवानो ॾिनो आहे। हिते असांजो इहो कतई मक़सदु न आहे त रुॻो पार्लियामानी सियासत ज़रिए ई सिंध जे हक़नि खे या हाकिमियत खे हासिलु करे सघिजे थो, पर इहो मोर्चो, इहो बि हिकिड़ो मोर्चो आहे। इहो मोर्चो बि कंहिं सिंध जे वेरीअ जे हथनि में न छॾणु घुरिजे। इन सां असां दुनिया ॾो इहा दावा करे सघूं था त सिंध जो मैंडेट हितां जे हॾ ॾोखी हथनि में आहे ऐं हू ई सिंध जे क़िस्मत जा फ़ैसिला करण जा इख़्तियार ऐं हक़ रखनि था। अवां जी वॾी वॾी महिरबानी।